हंडा। हंडा के हीरोइन पहुंच चुके हैं, बहुत बहुत स्वागत करता हूं नंदिता कुशवाहा। जेब फाड़ के देथंव, पिछवाड़ा फाड़ के लेथंव। ओए, जेब फाड़ के लेथंव। देथंव, देथंव। जेब फाड़ के लेथंव, पिछवाड़ा फाड़ के लेथंव। ये मेरा लेकिन सब झन एक ठन शिकायत करत हवय, ए माई के लाल काबर करिस, दाई के लाल काबर नहीं करिस? सही कहत नहीं? माई मतलब भोजपुरी हो गे जी, अउ दाई माने छत्तीसगढ़ी हमर। त दाई के लाल काबर नहीं करिस गा, माई के लाल काबर नहीं करिस, कर दिस अइसे। सपना म आए तैं धड़कन बन के मोर दिल के ठिकाना ला। कर दे तैं अंजोर। मन आजकल तो इंस्टाग्राम, यूट्यूब के जमाना है, आजकल तो हमला कोनो पूछबो नहीं करत हे तुंहर मन के बारे में। हाँ? रोजी रोटी बिगाड़ रोजी रोटी पूरा बिगाड़ के रखते हैं, हैं? ये इंस्टाग्राम और यूट्यूबर मन ह, सही कहत नहीं? त सुन ना। जेब झाड़ के देथंव, पिछवाड़ा फाड़ के देथंव, कोई शक है क्या? माई के लाल रुद्र 10 मई को देखे बर जाना है, मैं नहीं जाऊंगा, खड़काऊं क्या बच्चे? कोनो मोला कोनो मोला वाह, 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 वाह। कोनो मोला हथौड़ा के मार कहिथे, त कोनो भट्ठी के अंगारा। कोनो मोला हंसिया के धार कहिथे, त कोनो मोला चीरे के आरा। अउ घूमे ला आहूं मैं तोर पारा। अउ देखे ला आहूं माई के लाल रुद्र हमर पारा। हमशक्ल और है कि एक ही है? यहू सवाल है, ये मोर सवाल है। हमशक्ल कैसे कर देते लगा? मालूम हमशक्ल होही, तो इरादा का है तोर? चलो, कैमरामैन है श्याम पटेल। हीरो श्याम पटेल। कैमरा पे कैमरामैन है श्याम। कैमरामैन नहीं है श्याम। सावधान। सावधान भी नहीं है। चचिया वाले मनखे हरा जी कैमरामैन। गवैया जंगली, गवैया जंगली। आप मन के घर में स्वागत है। त संगवारी, आज हमन हा मीटअप में आ हन अउ मुड़ी कतक हे। ये रहा, ध्यान से देख, बीड़ी पिए, यही रहा है। मैं नहीं जाना, मैं ध्यान से देख ले रहा हूँ। लुका है बेचारी, ये बीड़ी पियत। ले। ये बीड़ी ले। ए, का बात है जी। चलो। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। जय जोहार। हमारे सुपरस्टार यहाँ पर आ चुके हैं इनकी फिल्म, बीरनपुर the file बहुत जल्दी से प्रमोट कर रहे हो, 1000 रुपये लगेगा, समझ लो। तो साथियों, इनकी जो फिल्म है बहुत जल्द आने वाली है। फिल्म का नाम जो है इनके चैनल पर आप देख लेना, लेकिन इनका काम बहुत अच्छा है फिल्म में। हर महादेव। बोलो गजानन स्वामी की जय। अपने अपने सोशल साइट की। यूट्यूब जिंदाबाद। माई के लाल रुद्र, माई के लाल रुद्र। हाँ, अब थोड़ा लगिस भाई, हाँ, नाश्ता पानी की जुगाड़ है, बोलते ही आवाज तेज हो गई। सिरतोन बवाल है। माई के लाल रुद्र, नाश्ता पानी जुगाड़ है। अच्छा, सिरतोन बवाल है। ये कलाकार मन हे, सबो जन यहाँ सकलाए हे। और जैसे कि आप मंच में देखा तो आप मन ये फिल्म के डायरेक्टर सुभाष सर हवय, हीरो हवय दीपक सर है, हीरोइन मैं नहीं जाना हूँ, हेमा शुक्ला, गुइया स्टार, है ना। तो अब ये मन हा गोठियाना चालू करही, तेकर बाद फिर बाकी मन गोठियाही। जी सर। संगवारी हो, करीब एक साल पहले हम फिल्म ला शुरू करे रहेन और आज हम अब रिलीज के डेहरी में आ गए हैं। और मैं आप मन ला बतात हूँ बड़ा खुशी के साथ कि फिल्म बहुत बढ़िया बने हे और गाना तो जैसे बताइस भाई कि पॉपुलर भी हो गया, सब गाना अच्छा है और कुछ गाना ऐसे है कि वो देखे के बाद पॉपुलर होही। और हमर गाना के खास बात ये है कि सब कहानी ले जुड़े हे, ओकर अंदर, गाना के अंदर भी स्टोरी है। दूसर बात, प्रचार प्रसार चलत हे, लेकिन मैं छत्तीसगढ़ में जहाँ भी हम घूमत हन, जात हन, बड़े पुराना मन लंग बात करत हन, तो उनकर कहना ये है कि छत्तीसगढ़ फिल्म के प्रचार का भी भैया मेन साधन है सोशल मीडिया। तो आप मन बहुत अच्छा प्रचार करत हव और अभी ये 4 दिन में भी अउ बवाल मचाना है। और इतना जरूर है, जैसे भाई बोला सिरतोन बवाल है, सही में बवाल है। पिक्चर बहुत बढ़िया बने हे, जेन देखही ओला पसंद आही, बार बार देखही। और छत्तीसगढ़ के सभी, लगभग सभी सिनेमा घर में, सभी शहर में ये रिलीज होत हे। फिल्म में सब डिपार्टमेंट के बहुत अच्छा काम करे हे, कलाकार मन बहुत अच्छा काम करे हे। हमर दीपक कुमार जी, आप मन एल्बम वगैरह में और सब में देखे हो या डांस करत हुए, लेकिन एमा एक्शन, इमोशन, कॉमेडी, हर चीज में बहुत अव्वल दर्जे काम करे हे दीपक कुमार भाई, बहुत मेहनत करे हे। और मैं तो बहुत मेहनत करवाए हूँ, मतलब खासकर दौड़ा दौड़ा के थका दिए ओला फिल्म में। एक्शन स्टार है तो भागे दौड़े ला तो पड़ही करके। बाकी आप मन हेमा शुक्ला जी ला जानथा, वो भुइयां के हमर स्टार है और एक फिल्म में बहुत अच्छा काम करे हे, बहुत बढ़िया कैरेक्टर है, चुलबुली कैरेक्टर है, लेकिन वो में भी इमोशन है, एक्शन है, सब कुछ है, कॉमेडी है। तो बहुत बढ़िया अभिनय करे हे। हमर बीच में अउ कलाकार मन हे, घनश्याम जी हे और चंद्रशेखर चकोर जी हे, गुप्ता जी और अपने दिलीप साहब, ताम्रकर साहब हैं, सब लोग हैं। सबने बहुत बढ़िया काम किया है इस फिल्म में। और हमारे इस फिल्म के, ये फिल्म के हमर कर्णधार है प्रभाकर बर्मन जी, वो है मतलब हर डिपार्टमेंट में काम करे, डायरेक्शन के साथ साथ गाना में, फाइटिंग में, म्यूजिक में, डायलॉग लिखे में, हर डिपार्टमेंट में वो करे। उनकर बिना ये फिल्म संभव नहीं रहिस हे। तो एक बार प्रभाकर जी के लिए एक बार ताली बजा दें सब लोग। अभी प्रचार प्रसार में भी जुड़े हुए, कल रात के 3-4 बजे तक अपन एरिया में पोस्टर लगाइस हे प्रभाकर बर्मन जी, और लगातार धूप में इतना अपन जानत हा धूप कितना है, ओमा मोटरसाइकिल अपन दौड़ात हे एती ओती। तो सब बहुत मेहनत करत हे, आप मन भी करत हो। अब ये 4 दिन अउ बवाल मचाना है। वही मैं दोबारा भी कहना चाहूँ कि आज हमर छत्तीसगढ़ में कोई चैनल नहीं है, एक चैनल कि जेकर माध्यम से हम पूरा राज्य में पहुँच सकी, लेकिन आज वही मैं बता, जैसे सब बतात हे, मोला खुद महसूस होथे कि सोशल मीडिया जो है बहुत पावरफुल है। आप मन बहुत पावरफुल है, आप मन करत हो और करिहा और हमर फिल्म ला हिट करइहा। बाकी फिल्म अच्छा होए के गारंटी हमर है, फिल्म अच्छा बने हे। आप लाओ दर्शक, एक बार दर्शक आही, फिर वो मन खुद ही बुलाही, माउथ पब्लिसिटी से हमर पिक्चर चलही। हमला पहले एक दिन के प्रयास करना है, जितना ज़्यादा से ज़्यादा दर्शक आवे। और अब मैं माइक ला आगे हवाले करत हूँ। जय जोहार संगी हो, सभी आए मोर संगी संगवारी ला मोर जोहार है, प्रणाम है। जैसे आप मन जानत हो कि हमन आज अपन फिल्म के प्रमोशन बर इकट्ठा होए हैं मंच पर। आप मन के सहयोग चाहिए सोशल मीडिया के, मैं अउ दो तीन फिल्म में देखे हूँ, बहुत अच्छा आप मन काम करे और आप मन एक्टिव रहे तो फिल्म ला ओपनिंग मिलिस हे। तो मैं यही चाहता हूँ कि आप मन अपन जी जान लगा के अपन तरफ से जो भी आप मन नया कुछ बन सकत है, आप मन करो, प्रमोट करो, ताकि हमर फिल्म ला ओपनिंग मिले और फिल्म बहुत अच्छा बने। सुभाष सर बताए जैसे बहुत अच्छा फिल्म बने हे और मैं भी वादा करत हूँ कि आप मन खुद आप मन निराश नहीं हो। फिल्म देखे के बाद आप मन अपन तुरंत रिव्यू जरूर देहू, तो ओकर से भी हमन ला फायदा मिलही। और बस आप मन सहयोग करो, 10 मई माई के लाल रुद्र आप सब मन आना है और प्रमोट करना है। Thank you. Hema Shukla ji यहाँ गोठियाही कि ओला, जैसे कि डायरेक्टर साहब कहते हीरो दौड़ा दौड़ा बहुत एक्टिंग करवाए हैं, तो हीरोइन ले दौड़ा दौड़ा के एक्टिंग करवाए है कि ओला दौड़ा दौड़ा के एक्टिंग करवाए है, वही बताइए। सबसे पहले तो सबो ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और आप सबो ला दिल से धन्यवाद करना चाहत हों कि आप सबो मन अपन कीमती समय निकाल के यहाँ आए हो और हमर पिक्चर ला बहुत अच्छे से प्रमोट करत हो। जतना और कलाकार मन भी बैठे हे, ओमन ला भी दिल से धन्यवाद कि सब मन आए हो, काबर कि एक पिक्चर सिर्फ एक प्रोड्यूसर, डायरेक्टर और हीरोइन के नहीं होथे, एक पिक्चर पूरा टीम से बनथे, पूरा जितना कलाकार मन होथे सबसे बनथे। तो सब मन आए हो, दिल से धन्यवाद। और बस यही कहना चाहत हों कि अब पिक्चर में ज़्यादा समय नहीं बाचे हे, तो बस जी जान लगा देना है। जैसे आप मन गुइयां के भी प्रमोशन करे हो, बहुत अच्छे से प्रमोशन करे हो, तो बहुत अच्छा पिक्चर ला हाइप मिले रहिस। वैसने ही ये मोर दूसरैया पिक्चर है जो आप मन प्रमोट करत हो। तो बस सबो से निवेदन करना चाहत हों कि अच्छे से, बस 3-4 दिन बाकी है, तो एकदम जी जान लगा दू। सोशल मीडिया में पूरा माई के लाल रुद्र दिखना चाहिए, काबर कि पहले और भी पिक्चर आप मन करे हो और आप मन के काम हा देखे हे। तो बस यही चाहत हों कि बस अपन पावर ला यूज़ करो, दिखा दो और पिक्चर ला सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हीरोइन ने तो गाना सुनाही भाई, अभी नया जो 1 मिलियन गे तेन ला। सर हा पहले गाए। लेकिन पीछे में वीएफएक्स अभी नहीं ला सकना मन, है ना? अभी मैं ये सस्ता बजट है ना, इमेजिन कर लूँ, ठीक है? नहीं, मैं नहीं कहा था, ये मसद जन कहा था इस बार, पहली बार है ना, तो यही मन बोला था हीरो हीरोइन से गाना गवाओ के। हमारे सिंगर मन नहीं आए तो ये जिम्मेदारी सिंगर मन के, कोशिश करता हूँ मैं गाली झन दूँ। देख लो, मैं एकदम चप्पल उप्पल मत उतार के चलाना चालू कर दूँ, ठीक है? थोड़ा सा, you know, cooperate करो। सिंगर मन आवत हे, ऑन the way. हाँ, तो जो गाना चलत हे, ओकर एक लाइन बोलत हूँ मैं। सपना म आए तैं धड़कन बन के मोर, दिल के ठिकाना ला कर दे तैं अंजोर। चलो भाई संगवारी हो, जल्दी जल्दी वाला कोऑपरेट करो और मस्त हमर साथ में थोड़ा सा गाहू। एकदम आप मन एकदम सुस्त बैठे हो गा, अभी अभी घर से आए हो, एनर्जी पूरा लो हो गे, कैसे? एकदम दिखना चाहिए ना। वो मन इंतजार करत हे कब हीरोइन इधर फ्लोर में आही तो ओकर साथ रील बनाबो के। अरे है ना जी? सही बात है ना? अभी तो स्टार्टिंग होए हे कार्यक्रम के, आप मन ला तो आग लगाना है। ऐसे सुस्त में कैसे लगाहू? धरे तो नहीं धरे, मुश्किल से तो अभी माचिस मिलिस एक झन धरे, आगी तो दिल लगाही। अरे एक माचिस ही काफी होथे पूरा आग लगाए बर, टेंशन मत ले भैया तैं। ठीक, ठीक, ठीक है, धरे में। तो मैं गाना गाऊं? आओ, गाना गाओ। गाना ही गाना। चंदैनी बनहूं मैं मया के आगास मा, ले जा दीवाना तैं मोला उही चांद मा, जुगनू बन जाहूं मैं गोरी तोर प्यार मा। धड़कन बन के मोर दिल के ठिकाना ला कर दे तैं अंजोर। Thank you. संगवारी हो, मैं सब मन, आप मन जतना मन जन भी यहाँ आए हो, मैं पूछना चाहत हूँ कि आप मन ट्रेलर वेलर देखे हो कि नहीं देखे हो? देखे हैं। देखे हैं? कौन कौन देखे भाई? चल बता, चलो, सही से, चलो, दिल से। जल्दी, मतलब सही बात, एकदम ऑनेस्टली रिप्लाई दो, इसमें एकदम बोलने की जैसे जरूरी नहीं है। चलो भाई, माइक दो बेचारे को, फट से माइक दो। अभी डायलॉग बोल के दिखा। माइक लो भाई। जेब झाड़ के लेथव, पिछवाड़ा फाड़ के लेथव। भाई, लीला देखे ला आना हे आप सब झन ला। थोड़ा सा डायलॉग माई के लाल रुद्र। अब कौन बोल सकते हैं डायलॉग ला? थोड़ा सा कहीं और कहीं बोलो, थोड़ा अलग फ्लो में बोल सकते हो का? अरे यार, नरेश भैया तो बोलत रहिस, चलो। टैलेंटेड मन आए हैं, एक काम करथन, अपन अपन अंदाज में डायलॉग ला कौन कैसे बोल सकते हैं, एक राउंड घुमाथन, कौन कौन तैयार हो। हाँ, बिल्कुल। यही डायलॉग ला सेम ला अपन अपन तरीका से कौन बोल सकते हैं। जल्दी जल्दी सबसे बेस्ट वाला जो रही, ओला नरेश भैया सबसे पहले नाश्ता कराइए। 101 रुपया हेमा सुब्बा जी की तरफ से इनाम। जब तक मोर सामने नरेश भैया खड़े हैं, तब तक मोला पैसे निकाले के जरूरत ही नहीं। मैं बैठ जाता नीचे। नहीं, नहीं, रेडी है। चलो, मोर तरफ से 100। 100 रुपया सर की तरफ से। वाह, क्या बात है। चलो, चलो, जल्दी, सबसे बेस्ट डायलॉग, वही डायलॉग ला अपन अंदाज में। और सबला बोलना है ना, ऐसा नहीं है कि मैं नहीं बोलूं, सबला बोलना है। जैसे भी आते हैं, जैसे भी आते हैं। लाइन से यहाँ से चालू करते हैं। हाँ। नरेश भैया। जी। जज कौन है भाई, कौन डिसाइड करी? आप मन जज हो ना, आप मन जज हो। यहाँ पे अनुभवी हमारे सर मन दूसरे नौकरी पे आवा, वो मन सुनत आवा। चलो, ठीक। मैं बोल रहा हूँ, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं एक ठो बोलना चाहत हूँ एक पॉइंट। बोथे इहाँ करू करेला, गुड़ मिश्री कस जुबान हरे। बोथे इहाँ करू करेला, गुड़ मिश्री कस जुबान हरे। अउ भाखा के हमन पूजा करथन, इही छत्तीसगढ़ के पहचान हरे, इही छत्तीसगढ़ के पहचान हरे। अउ अभी के मैं डायलॉग बोलना चाहत हूँ। जेब झाड़ के लेथों। देथों, देथों, लेथों नहीं, देथों। हमर डायरेक्टर पहले क्लियर कर दे, डायलॉग में क्लियर। हाँ, देख, अभी प्रैक्टिस नहीं चलत हे। जेब झाड़ के देथों अउ पिछवाड़ा फाड़ के देथों। का चीज? कोनो मोला कोनो मोला। वाह, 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 वाह। कोनो मोला हथौड़ा के मार कहिथे, त कोनो भट्ठी के अंगारा। कोनो मोला हंसिया के धार कहिथे, त कोनो मोला चीरे के आरा। अउ घूमे ला आहूं मैं तोर पारा। अउ देखे ला आहू माई के लाल रुद्र हमर पारा। तो सनी देओल के अंदाज में आपको बोलना है। आए? ओए, बाद में निकल सर, पहले तो पैसे थोड़ा दे दो। मोर नाम है मनमोहन सरकार, बीजेपी सरकार अभी जो आने वाला है, वही। बीजेपी कांग्रेस वाले नो हे ना, ये आम आदमी पार्टी है। जय श्री राम। दूसरा सरकार है। चलो। जेब झाड़ के देथों, आप सनी देओल का बोलो। आए, जेब फाड़ के देथों। देथों, देथों। जेब फाड़ के देथों, पिछवाड़ा फाड़ के देथों। ये डायलॉग मत बोल भाई, तेरा दूसरा डायलॉग बोल। एती, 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 एती। मनमोहन, एती आना जी। चल, नेक्स्ट। बड़ खतरनाक आदमी। जेब झाड़ के देथों, पिछवाड़ा फाड़ के देथों। माई के लाल रुद्र, समझ ना मैं की। खतरनाक। जेब झाड़ के देथों, पिछवाड़ा फाड़ के लेथों। माई के लाल रुद्र, सिरतोन बवाल हे। ठीक, वाह, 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 वाह। चलो भैया, ऐसा शर्माना नहीं है। अउ दीदी मन गाना गाही, पहले ही बता देता हूँ। अभी से प्रैक्टिस वैक्टिस कर लूंगा। नहीं जाना, नहीं जाना। जेब झाड़ के देथों अउ पिछवाड़ा फाड़ के लेथों। सपना म आए तैं धड़कन बन के मोर, दिल के ठिकाना ला कर दे तैं अंजोर। चंदैनी बन हूँ मैं, मया के आगास मा, ले जा दीवाना तैं, मोला भी चांद। उपासना जी का स्वागत है बहुत बहुत। स्वागत, स्वागत है दीदी आपके, बहुत बहुत स्वागत है। जय जोहार। मैं डायलॉग तो मैं रिपीट नहीं करूंगा, सिर्फ सबसे एक ही गुहार लगाऊंगा कि ज़्यादा से ज़्यादा लोग आएं और अपना प्यार दें। महाराज, रुद्र के काबर चिंता करत हस महाराज? मोला रुद्र के चिंता नहीं है, ओखर चिंता है जेकर करा यहाँ जावत है। मैं दीपक के एक डायलॉग कहूँ जो अभी सबो झन मन कहत रहिस हे। जेब झाड़ के देथंव, पिछवाड़ा फाड़ के देथंव, कोई शक है क्या? माई के लाल रुद्र 10 मई को देखे बर जाना है, अउ नहीं जाहू ना, खड़काऊं क्या बिच्चे? 20 सेकंड। ठीक, दाढ़ी कपोल। तो अभी हमारे बीच में हमारे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के माँ उपासना वैष्णव जी पधार चुके हैं, आ चुके हैं, तो बहुत बहुत स्वागत करते हैं। फूल माला और गुलदस्ता, बाकी सब चीजें नहीं है, तो बहुत कैसे अच्छा पूछो हो तुम? तो ऐसे ही स्वागत करते हैं। तिरान घला नहीं देवत हे। एक तो अइसन घर गर्मी हे, घर ले निकले नहीं पावत हे। 10 दिन ले कहूँ नहीं गए घर ले बाहिर। आज पहली बार। एकदम गर्मी बाढ़ गे त सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जतका सोचे रहेंव ओतका झन तो आए नहीं हे। अउ मोला कुछ कहा 10 बजे आ जाबे, सब झन आप चल दिही कहा, कोनो झन नहीं आए। त आगे बहुत झन चल दे हवय। अच्छा, आप चल दी तो अलग बात है। बचे तेरे मन हवय। लेकिन जतके झन आए, ओतके झन के अभिनंदन हे, सादर प्रणाम हे आप सबो झन के। अउ आप सबो झन आज आए हो यहाँ हमर मीटअप म माई के लाल के, तो आप सबो झन बढ़िया एकदम जी जोर लगा के प्रचार प्रसार ला करहू। थोकन गर्मी ज्यादा हे, फिर कैसे करबे, जेला देखना हे तो चल दी। टाकीज मन में तो आजकल एसी लगे हे नहीं का? हव, हव, हव। मॉल में लगत नहीं पिक्चर। लगत हे। वो दे, त मॉल में जाहू ना जी, बढ़िया मस्त एसी में 3 घंटा बैठ के हमर पिक्चर देखो। और जैसे कि माई के लाल पिक्चर के नाम है, वैसे वो पिक्चर भी उसने बने हवय कि सही माई के लाल है, लेकिन सब झन एक ठन शिकायत करत हवय, ए माई के लाल काबर करिस, दाई के लाल काबर नहीं करिस? सही कहत नहीं? माई मतलब भोजपुरी हो गए जी, और दाई माने छत्तीसगढ़ी हमर। तो दाई के लाल काबर नहीं करिस गा, माई के लाल काबर नहीं करिस, कर दिस ऐसे। तो मैं केहेंव एला महूं नहीं जानव काबर करिस तेला, एकर बर आप मन ला टाकीज तक जाए ल पड़ही और पिक्चर ला देखे ल लागही। और पिक्चर ला देखहू तो समझ जाहू, है नहीं का? छत्तीसगढ़ी में कहावत है, अरे माँ के लाल आन, हम ऐसे नहीं कहिथे, तेकरे सेती शायद माई के लाल होही, ऐसे कहना है मोर। तो पिक्चर ला आप सबो झन देखे ल जाहू कि आप मन तो खैर जाबेच करहू, और बाकी सबसे निवेदन करहू, और हमर पिक्चर ला मया दुलार दूहू। और जतका हमर सब आए हे इंस्टाग्राम वाले लइका मन, आजकल तो इंस्टाग्राम यूट्यूब के जमाना है, आजकल तो हमला कोनो पूछबो नहीं करत हे तुहर मन के बारे में। रोजी रोटी बिगाड़ रोजी रोटी पूरा बिगाड़ के रख दे हे, हैं? ये इंस्टाग्राम और यूट्यूबर मन हे, सही कहत नहीं? त सुन ना, दीदी तको तो अपन यूट्यूब चैनल खोले, ते एक तरफ से तो यूट्यूबर भी है। अब मोला समय नहीं मिल पात हे, 3 महीना डालबेच नहीं करे हंव कुछ। अब भट्ठा बैठ गया मोर चैनल के, पूरा ड्राफ्ट गिर के। और जानन नहीं हम ज्यादा ना, हमरा यूट्यूब के ज्यादा नॉलेज नहीं है। वीडियो बनाए आथे, एसईओ। भाई के, और जतका खवा ले, का कहिथे, हाथी ल जतका खवा ले कम हे नहीं, तैसे यूट्यूब ला कतको डाल ले दादा, और 2 महीना कहूँ नहीं डालत हन, भट्ठा बैठ जाथे। एकर हमर पिक्चर बने। एकर लिए आपला कोर्स करे लगही, सुभाष माने कोर्स लेथे, हमर एसके गजपाल है। ऐसे ना? हाँ जी, सबो झन बताहूँ, एक एक वीडियो बना के दे दूँ मोर चैनल में। ओकर लिए मिनिमम चार्जेस हवय। ऐसे का? ठीक है, तो आप सबो झन के धन्यवाद है, और आप सब झन आज आए हमर पिक्चर के प्रमोशन करे ला, तो सब ला सादर प्रणाम है, और सब झन बढ़िया हमर पिक्चर के प्रचार प्रसार करहू, और हमर पिक्चर ला देखे बर जाहू। और 10 तारीख के अक्ती घला है, अक्ती तिहार, गलत दिन काबर रखथस का? ऐसे ऐसे करत हो, एकदम होशियारी बतावत है, अच्छा करे नहीं की। ए नहीं जानी छत्तीसगढ़ में। हमर छत्तीसगढ़ में वो बहुत शुभ दिन है। शुभ दिन है तो घर घर बिहाव रहिथे ओ दिन। हमरो घर बिहाव, हमर बहिनी घर। और बहिनी घर बिहाव में जाबो तो हमर हाड़ा गोड़ा टूट जाही। तगा, हैं? तो पिक्चर कैसी तैसी, साल भर पिक्चर करथस से करथस और समाज परिवार में पर हम नीचा को गाली नहीं खाबो। तो हम 10 तारीख तो पिक्चर देखेंगे, हम 11 तारीख के आबो। तुमन कब आहू? तुमन आ जाओ 10 तारीख के गा। मोर सती। अब मोला कहू, अब तो फर्ज निभाए पड़ जाथे ना। लेकिन आप मन सब जरूर जाहू। माई के लाल के बारे में बताइए थोड़ा सा। माई के लाल नाम क्यों रखे आप? दाई के लाल क्यों नहीं रखे, मेरे लोग पूछ रहे हैं। देख, एमा का है, माई के लाल के अंदर बहुत कुछ छुपे हुए, बहुत सारा छुपा हुआ चीज है इसके अंदर में। बैठ जाओ। माई का लाल रुद्र, आज के जैसे जमाना, जैसे अभी आप मन बोले हो, बाप रे, कतेक गर्मी है, घर से निकलना मुश्किल, मैं 10 दिन ले घर ले नहीं निकले हूँ। तब वही माई के लाल के जैसे धूप में माई के लाल ला सबल करे बर यहाँ आए हैं, जोरदार ताली बजाओ। तो कहीं ना कहीं तो उपासना वैष्णव जी भी माई का लाल है। मैं माई और पगला, लाल तो है। लाल है, पीला है, काला है, काला भी मैं माई और लाल है, मोरे लाल होइस ना, माई लाल था। ये है माई लाल बस की थी। लेडी माई के लाल है ना जी? नहीं, नहीं, दाई के लाल रुद्री। नहीं रे, रुद्र नाम ठीक है, रुद्री लड़की नाम हो गए। नहीं, बता था ना, रुद्री है। पूरा बात करो। हाँ। त का होथे, आज के जीवन के आपा धापी में आदमी हर समस्या में हवय। अब कुछ कुछ मन का करथे, कोनो कोनो मन आत्महत्या कर लेथे, सुसाइड कर लेथे। अभी देखा, किसान हा, फसल नहीं होइस, कर्जा हो गए, मर गए। अरे भैया, जिंदगी के जतेक समस्या है, ओकर सीना ला चीर के जेन आगे बढ़थे, वही माई का लाल है। जोरदार ताली बजाओ। संगवारी हो, जय जोहार। तड़फड़। मोर चैनल के नाम है। त प्रमोशन के मौका मिलथे, कोनो नहीं छोड़ना चाहिए, है ना? त सबसे पहले तो हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल के तरफ से माई के लाल रुद्र म जतना स्टार कास्ट हावे, जतना फिल्म म कलाकार मन काम करे हावे, ओकर हार्दिक स्वागत, अभिनंदन है। और कहे जाए तो भाई, पिक्चर के हे बात, त बिना देखे तो सस्पेंस कोनो ला पता नहीं रहय। त अभी तो हमन ज्यादा सवाल जवाब आप मन से नहीं कर सकन। त पिक्चर देखे के बाद सवाल जवाब तो करे आए हन जी। का कहत हस जी? सवाल जवाब तो करे आए हन जी। त सवाल जवाब जब पूरा पिक्चर देखथव ना जी, भांचा। अच्छा। तब पूछे में मजा आथे। अब अभी तो कुछ चीज ह पता ही नहीं रही, तब वही वही सवाल ला पूछ के मजा नहीं आए। कैसे जी? हाँ, ताली। तो उपासना मैडम ला तो आप मन जानते हव, और बेनिफिट ये रहिथे हमन के जतना भी क्रिएटर हन हमन, त पहली तो मीटअप नहीं होत, का बोलथे जी ओला? पहली मीटअप नहीं होत रहिस हे, त हमन जतना भी क्रिएटर हन, अइसन एक जगह नहीं सकलात रहे। लेकिन महान हस्ती, क्रिएटर, कलाकार मन तो ए मेरा बैठे हे, जेकर से हमू मन ला बैक सपोर्ट मिलथे। आप मन तो जानते हव जी, इहाँ उहाँ के जात ले तड़फड़। त अभी अतके कहे रहत हूँ, अउ पिक्चर ला देखे के बाद मैं सवाल जवाब करहूँ, ओकर बाद मोर इंटरव्यू ला तो जानथव, एकदम तड़फड़ रहिथे। अउ बाकी चैनल ला सब्सक्राइब कर लो जी संगवारी हो, त अतके बोलत हूँ। जय जोहार मैडम। डायलॉग मत बोल लेता। अच्छा, डायलॉग घलोक हे ना? 100 रुपए के इनाम घलो हे। जाओ, त तो मोरे से तड़फड़ कइसे लागत 100 रुपए के इनाम हे। अच्छा बोली, अच्छा तरीका। अच्छा बोली तेला, हाँ, ठीक। ऐसे। तैयारी करन दे। तो संगवारी हो, मोर नाम ला नहीं जानत हो, तो मोर नाम हे सोनू साहू, जे यूट्यूब मा फेमस हे तड़फड़ छत्तीसगढ़ के नाम से। और रही बात डायलॉग के, तो डायलॉग लेखा महूँ सुन लेता हूँ, बताओ। त संगवारी हो, जेब झाड़ के लेथव, सिस्टम फाड़ के लेथव, इहाँ उहाँ के जात ले तड़फड़। जय जोहार। ठीक तो है, लेकिन आधा डायलॉग ला खा नहीं पाऊंगे। है कोई माई का लाल यहाँ पे? है कोई माई का लाल यहाँ पे जो मोर बदला में डायलॉग बोल सके? ये तो पीछे बैठे हैं। ए, फिर तो बवाल हो गए। सिरतोन बवाल। धन्यवाद। नहीं, ये तो अच्छा है, यूनिक है, हाँ। लगता है कि 99% 100 रुपये जीत सकत हो। पूरा पूरा तैयारी करके आए हैं इस नहीं तो आओ, अपन बारे में थोड़ा परिचय दो। कौन सा हो जी? परिचय तो दे दो, बाकी मैं सब ला, का चीज है? सबो झन ला जय जोहार। मोर नाम कोमचंद साहू है और मैं जो हूँ, न्यूज़ चैनल चलाता हूँ छत्तीसगढ़ दर्पण करके। तो मैं चैनल के माध्यम से जो समाज में जो भी गंदगी, बुराई, झूठ वगैरह है, ओला सच लाए की कोशिश करता हूँ दर्पण के माध्यम से। तो वो न्यूज़ चैनल है। दर्पण में दिखाए काम करते हैं। दर्पण में दिखाए काम करता हूँ। समाज में दिखाता हूँ कि का सही, का गलत है। जी, ठीक है सर, धन्यवाद। भाई बहनों, सब ठीक है। सब ठीक है। जेब झाड़ के देता हूँ, पिछवाड़ा फाड़ के देता हूँ। नाम है विद्या। सबसे तो भगवान दिखत है। ठीक नहीं, लेकिन साउंड अच्छा नहीं। पता नहीं साउंड कैसे नहीं है। बस, धन्यवाद। अब करथस का, तो कुछ तो बता दीजिए, मान लीजिए, तो डायलॉग वाला बोले हैं जी। अभी जब नाम बनी तो पहचान ही बन जाए। अभी स्ट्रगल करत हूँ और स्ट्रगल जारी है। पता नहीं कौन प्रोड्यूसर मोला देखी, काकर नजर पड़ी, पता नहीं। Thank you, thank you so much. वही नाम है। नाम है बिट्टू यादव। हंडा के हीरोइन पहुंच चुके हैं, बहुत बहुत स्वागत करता हूं। अंकिता को स्वागत। बैठो, बैठो, बैठो। और हमारे पिक्चर हीरो हीरोइन और मैं भी आप लोगों की कांकेर से आया हूँ, कांकेर जिले से। क्या बात, कांकेर से आया भाई, स्वागत। जुनूनी आदमी और कुछ लेके भी आए भैया हीरोइन के लिए। बहुत बहुत धन्यवाद भैया, अतना बड़ से लेके आए हस, ओकर बाद आए हस तो नहीं, एक गिफ्ट भी लाए हस, ये बहुत खास बात है मोर बर। और बस मैं चाहत हूँ कि इसमें मया दुलार बना के रखूँ। अब डायलॉग या गाना तो सुनाए ला पड़ी, अब गिफ्ट ले आए हस तो थोड़ा सा मोर बर गाना वाना भी गा दे। अब गिफ्ट ला भी दिखाए ला अरे बिल्कुल, बिल्कुल, काबर रील साथ में बनाबो। अरे, एक डायलॉग बोलना चाहता हूँ आपसे। हाँ, हाँ। चल हट, ते कोनो दूसरे थोड़े है, है ना? इसके बाद चल हट, ते कोनो दूसरे थोड़े है, मोला तोर दुल्हनिया बने से कोनो नहीं रोक सके। ये वाला डायलॉग मोला बहुत बहुत अच्छा लगिस। धन्यवाद, धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। और एक फोटो खींच दो भाई साथ में, मतलब गिफ्ट उफ्ट दे। सोशल मीडिया में डाले होती है। अब गिफ्ट है, सही जगह खोल के देखो भाई, का है। आओ, आधा आधा। और वो हमन अच्छा लगे तो हम बांट बांध के ले जाबो तो। अभी ये डायलॉग हीरोइन भुला गई, लेकिन ओकर जो प्रशंसक है वो याद करके आए। हाँ, अतका खतरनाक। बस अतना प्यार वाला चाहिए। और कुछ कहना होही दिल के बात? काबर चल के आए आज तक, कुछ तो कारण है। हे। आज रख दे दिल के बात। भाई बोल दे। मैं एक वीडियो बनाना चाहता हूँ मैम साहब में यहाँ पे गाना गा के। हाँ, ये तो होही, बिल्कुल वीडियो आप बनाओ। ओकर अलावा और का है? सिरतोन बवाल वाले का चीज है? मन के बात, ये पिक्चर के, ये जब गाना सुने तो बहुत अच्छा लगिस मोला। तो मैं सोचे कि मैम से जाना है, रील बनाना है। हाँ। और हीरो से भी मिलना है, है ना? तो फिर मैं चलो करके आ गया हूँ। स्टेटस भी डाले रहे मैम, और स्टेटस वेबसाइट पे डाले थे। हाँ, 150 किलोमीटर दूर से आवत हूँ आप बर एमा। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। और मैं बहुत ज्यादा सौभाग्यशाली हूँ कि ऐसे दर्शक मन के मोला प्यार मिलत हे। और बस ऐसने मया दुलार बना के रखो और दिल से धन्यवाद भैया, आप आए हो, हमारे पूरा टीम से मिले हो, पूरा टीम की तरफ से आपका दिल से धन्यवाद। ऐसने नहीं जानता मैं, मोर अंदर बहुत सारा सवाल है, मैं अभी छोड़ा नहीं होगा। मैं ये जानना चाहता हूँ, मैं ये जानना चाहता हूँ कि यही पिक्चर बस नहीं होही अभी से माई के लाल रुद्र वाला, जेन ला आप हीरोइन ला देखे हो, आगे हो, बहुत दिन से ओला देखा, तो कौन सा पहली पिक्चर है जेन ला ओला देखे हो और ओकर से मिलना करके प्लान बनाया हुआ? जब गुइयां पिक्चर देखे जाए अमरीश नागेश जी के, ये तो वहाँ जो गाना मन तो बवाल एकदम का। हाँ, हाँ। तो वहाँ पे गाना चलते ना बहुत अच्छा लगता मोला। काने के बाली मा, काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना, हारे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना, हारे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। असली पॉइंट ई है। मोर बैरी नैना। और मैं पिक्चर देखा था, एक बात समझ में नहीं आते कि मैम के हमशक्ल रहिस हे, तो मैं पूछना चाहता हूँ कि मैम के वो कहाँ है कि? हमशक्ल और है कि एक ही है? ये सवाल है। ये मोर सवाल है। हमशक्ल कैसे कर देते लगता? भालू हमशक्ल होही, तो इरादा का है तोर? इरादा ये है कि एक ठो पिक्चर या एल्बम करे के इरादा है, है ना? एक आध पिक्चर करना है, एल्बम करना है मैम के साथ। डन है, डन है, डन है, डन है, डन है। मेरा गिफ्ट का देते लगे के जान डर। हाँ। मैम की कांकेर पिक्चर शूट होता था। वो नहीं जाना, लइका लइका, बच्चा बच्चा, सब जानते हैं, करण किरण। तो बहुत बहुत स्वागत कर रहे हैं, फूल माला नहीं रखे लेकिन ऐसने दिल से स्वागत कर रहे हैं। तो मोर नाम श्याम नारायण पटेल हरे और सबो झन श्याम पटेल के नाम से जानते हैं और खास करके मैं यहाँ कोरबा चचिया से हूँ। और जैसे कि हमारे डीएनए आप छत्तीसगढ़ ये फिल्म ला प्रमोट करत हे, आप सबे ला पता है, और सबे झन ला जय जोहार मोर। और एकर एक डायलॉग अभी चलत हे, ये करी, जेन से आप सबे के सबो रूबरू, और वही डायलॉग मैं यहाँ अपन तरीका से बोलना चाहूँ। जेब झाड़ के देथंव, पिछवाड़ा फाड़ के देथंव। काम का करत हे, बता दे, तो डायलॉग के बाद ये काम ये है कि अपन न्यूज़ चैनल से हम साथ में एक्टर भी हैं। सबसे पहले तो एक्टिंग करे बर आए हैं, फिर सावधान छत्तीसगढ़ के एक न्यूज़ चैनल खोले हैं पोर्टल से। अब ओकर जरिए से हम भी प्रमोशन करथन फिल्म के, और जो भी अपन के आसपास के जो खबर रहिथे, वो सब चीज, खबर मतलब बगराते रहिथन, जो भी चाहे दुर्घटना हो, अच्छी चीजें हो या बुरी चीजें, सबे चीज ला बतावत रहिथन। और यही सब चीज काम है। और जैसे भी छोटे मोटे अगर एक्टिंग मिल जाथे कोई जगह तो वो कर लेथन। बस यही रहिस हे, जय जोहार। तो सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव आप सब झन ला। और सबसे पहले तो मैं ये कहना चाहूँ कि माई का लाल रुद्र पूरा टीम ला बहुत बहुत बधाई हो। और भगवान से मैं यही प्रार्थना करूँ कि ये फिल्म इंडस्ट्री हिट हो, ब्लॉकबस्टर जाए फिल्म, यही मैं महादेव से मैं प्रार्थना करत हूँ। बाकी तो मोला कुछ नहीं है भैया। और डायलॉग तो आप ऐसे प्रार्थना कहाँ कहाँ करत हस? घर में कि यहीं आके करे प्रार्थना? प्रार्थना मैं हर फिल्म के लिए करता हूँ भैया, क्योंकि फिल्म निर्माण जो ज्यादा रिस्पॉन्स नहीं आता तो प्रार्थना। जेब फाड़ के देथंव, लेकिन पिछवाड़ा फाड़ के देथंव। डायलॉग ला तो खा देते, खा देते, तो रोल कट हो गया। डायलॉग तो बहुत बढ़िया बोले, लेकिन थोड़ा गलत डायलॉग बोल दे। जेब झाड़ के देथंव। तो अब अतका पहले कम से कम पाँच सात झन मन अपन अपन डायलॉग ला बोलिस हवय। अब देखथन कि कोन बने लगिस। आपके नजर में बताते हो आप मन, काखर डायलॉग सबसे अच्छा लगिस? सर, सुभाष सर, आप। वो बहिनी जेन आय रहिस हे, वो ने एक झन बड़ा अच्छा से बोलिस, गाना भी गाइस। और ये भाई साहब, ये दोनों आ जावा स्टेज में। चंदन कुमार मिश्रा। दो झन के इनाम। देख लियो रे, नोट ला चेक कर लियो ना। इनाम तो वैसे 100 रुपए के ही रखे, लेकिन 200 रुपए देवत हे। दू झन ला दे, नहीं, बांट भी सकत रहिस हे मन ना। 50-50। ऐसे का? तो 500 कर दो सर, कम से कम 200 किलोमीटर से आए हैं। अभी नेक्स्ट टाइम और कुछ अभी होही ना कॉन्टेस्ट। ले भैया, बाकी पैसा लो ना, प्रीमियर शो के दिन ले लो। लो किरण जी, एक आप दो, 100 रुपये इनाम। आ जाओ। ये मन हा बढ़िया डायलॉग बोलिस हे फिल्म के, और गाना भी बढ़िया गालिस हे। तो 100-100 रुपये इनाम मिले हमन ला। बाकी 1-1 रुपये कुरियर के द्वारा भेजे जाएगा। कोई ले रहा है? हाँ, ले रहा है, ले रहा है। पूरा कैमरा चालू है सर। ये चंदन तिवारी 1308 है, कोरबा से आया है ट्रेन में बैठ के अपन पैसा से। खाना भी अपने घर के ही खा के आया है। अब यहाँ नाश्ता भले करिए वाला। ये लो भाई, पकड़ लो। नोट का सीधा कर दो, गांधी बाबा उल्टा नहीं करता। चलो, बहुत बहुत बधाई हो। और एक खास इनाम, हमर हीरोइन दी। आजा भाई साहब, तो वो अच्छा डायलॉग बोले साहब। बारे में कुछ बोलना चाहत हूँ कि ये बीच में हमर हंडा के हीरोइन रहिस हे, तो वो हंडा में से हीरोइन ह कुछ निकाल के ला रहिस, तो एला मोला दिस हे उपहार के तौर में, तो बहुत बहुत धन्यवाद मैम ला। और ताली बजाओ जोर से करी। देखा तो, सुभाष सर निकाल के दिस हे, वो हंडा के। नहीं, सर को भी धन्यवाद देना चाहत हूँ कि मोला इनाम दिस अपन लिए। तो पूरा टीम ला धन्यवाद हे। सिरतोन बवाल हे, पिक्चर ला देखे बर जाना हे और अच्छा से प्रमोशन करना हे। धन्यवाद, जय जोहार। धन्यवाद। विजेता हे? ये बड़े विजेता हे। बड़े विजेता। नहीं, स्पेशल अवार्ड हे, स्पेशल तरीके से बोलिस हे। मतलब ये हाथ पैर ठोक के बोली, तेरा से ज्यादा मिलिस हे। ओ हो। क्या बात, वो भी कौन हीरोइन? देखो भाई, उदी। हेलो, नमस्ते, जय जोहार। माई के लाल रुद्र फिल्म के सबको टीम ला बहुत बहुत बधाई फिल्म के लिए। गाना बहुत अच्छा लगिस हे, बहुत प्यारा प्यारा गाना हे, बहुत अच्छा लगिस हे। और बाकी तो फिल्म देखे के बाद अच्छा लगिस, गाना वही में ही चार चांद लगथे फिल्म में। सबसे पहले तो आप सब झन ला जय जोहार। मैं अमृता कुशवाहा, सोशल मीडिया इन्फ्लुएंसर और अभी छत्तीसगढ़ की एक्ट्रेस भी बनी हूँ। हंडा मूवी से डेब्यू करे हूँ मीडियम दृष्टि में। और सबसे पहले तो मैं माई के लाल रुद्र जो पूरा टीम हे, ओला बधाई देना चाहत हूँ। गाना मन बहुत अच्छे हे, बाकी मूवी देखे बर जाहूँ तब पता चलही कि मूवी कैसे वैसे। आप मन के मुंह से जो तारीफ सुना था तो बड़ा इंटरेस्टिंग लगा था मूवी हा। और वो दिन आप लाइव में भी बताए रहे हो कि बाप बेटे के ऊपर बनी मूवी हा, तो देखे ला तो जाए ला पड़ही अब। और बाकी बहुत सारा शुभकामनाएं आप मन ला। गाना उतना अच्छा तो आवाज नहीं है मोर कि सिंगर जैसे गाऊं। ट्राई कर तो गाएंगे। सपना में आए तैं धड़कन बन के मोर, दिल के ठिकाना ला कर दे अंजोर। चंदैनी बन हूँ मैं, मया के आकाश मा, ले जा दीवाना मोला, मोला उही चांद मा। बहुत बहुत धन्यवाद। मोर नजर में तो माई के लाल दीपक हे और छत्तीसगढ़ में इतिहास रचे बर माई के लाल आवत हे, एक नया तरीके के सिनेमा गढ़े बर आवत हे। और मोर बहुत बहुत पूरा माई के लाल के टीम ला शुभकामना हे कि सिनेमा एक ऐसे इतिहास रचे कि छत्तीसगढ़ सिनेमा के जोन धारा बदल जाए। बहुत बहुत शुभकामना पूरा टीम। देखे बर 10 मई के तो आप मन आवेच करहू, त अपन अपन संग म एक एक झन आप मन जरूर धर के लाहू। तेकर बाद में फिर हमर माई के लाल ह, माई के लाल पूरा बन ही जाही और सुपर हिट मूवी रही माई के लाल ह। तो आप मन ला जय जोहार। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, आप सब्बो झन पूछत रथो मोला कि यूट्यूब में कॉमेडी वीडियो काबर नहीं आथे, और साथ ही कमेंट आत रथे कि फिल्म लाइन में जाके आप कॉमेडी करे भुला गे हो करके। ऐसे बात नहीं है संगवारी हो। संगवारी हो, मैं आप सब्बो झन बर ही मेहनत करत हूँ, आप सब्बो झन ला हंसाए बर ही काम करत हूँ। संगवारी हो, मोर एक ठो सपना रहिस हे कि आप मन मोला जानथो तो कॉमेडी के नाम से जानथो, और मैं वो चीज ला यूट्यूब, टिकटॉक में तो दिखातेच रहे हूँ, लेकिन साथ ही मोला अवसर मिलत हे, आप सब्बो झन का मया दुलार आशीर्वाद मिलत हे, तो ओला मैं बड़े पर्दा में काबर नहीं ले जाहूँ करके, तो मोर सपना आज साकार हो गए हे। और एक फिल्म बनाए हूँ जेकर नाम है हंडा भैरा कका फूफू, और छत्तीसगढ़ के तमाम कलाकार ला लेके बनाए हूँ। बहुत सुघर बने हे फिल्म हा, और एक एक फ्रेम ला बचा के रखे हूँ आप सब्बो झन ला हंसाए गुदगुदाए बर। तो बिल्कुल आशीर्वाद दू। और संगवारी हो, हंडा फिल्म के पहली गाना आगे फूफू भैरा कका के, तो बिल्कुल जाहू। और मोर यूट्यूब चैनल सीजी वाइन्स में आगे हंडा के पहली गाना हा, ये गोरी वो गोरी करके। तो जाओ, मया दुलार दो, आशीर्वाद दो। और संगवारी हो, बहुत जल्दी मैं फिर अपन यूट्यूब चैनल में एक्टिव रहूँ। अभी तो एक दू ठो फिल्म है, ओमन ला करत हूँ, ओकर बाद, और तब तक मया दू, 5 जुलाई का है हमर हंडा फिल्म है। Thank you, जय जोहार, जय छत्तीसगढ़।